साढ़ा उधर आई। कौन सी लैंड है आपकी? सर, ये जहाँ पे मैं रहता हूँ नीचे। हाँ, ये दुकान है। ये आपकी दुकान है? अच्छा। इसके पीछे ये मेरा 19 मरले नंबर है, ये बाकी कहाँ रहते हैं आप? मैं सर जहाँ पे नीचे रहता हूँ सर। इसके, अच्छा। सर, मैं जहाँ पे नीचे रहता हूँ, तो ये जो है ना, तो कुल्ली बनी रही है, ये अभी बनवाई है पटवारी ने साथ मिलके। अच्छा। पटवारी ने साथ मिलके ये दफा 4 करवा के, और ये है लैंड उन्होंने सेल की है। ये मेरा पूरा नंबर मेरा, जहाँ से लेके कॉलेज तक, जहाँ से दादे परदादे में और खानदानी मालकी है, 20 साल से आती है मेरी, जो मेरा 20 साल का हिस्सा बनता है, वहाँ से निकालो। गणपत मेरा परदादा है, दूल्हा मेरा दादा है, नहीं हो पाया। करो स्टार्ट। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं ऐ रंजीव मेहता। इस बेल्लै अस खड़े आं छन्न रोड़ेआं नैशनल हाईवे दे उप्पर। इत्थै जेह्ड़ा दिल्ली कटरा अमृतसर एक्सप्रेस हाईवे दा कम्म जेह्ड़ा चला दा ऐ, ओह्दे तैह्त इत्थै लोकें दी जेह्ड़ी जमीन आई दी ऐ, उसी लेइयै इक मामला सामनै साढ़े आया। ओह् जे मामला एह् ऐ कि जेह्ड़ी इ'नें लोकें दी कमर्शियल जमीन ऐ और इं'दा कोई मसला ऐ, इ'नें अजें मुआवजा बी निं लेदा और जेह्ड़ा डिपार्टमेंट रेवेन्यू और जेह्ड़े नैशनल हाईवे अथार्टी दे ठेकेदार न और नैशनल हाईवे अथार्टी दे अधिकारी न, इं'दे उप्पर दबाऽ बनाइयै इ'नेंगी इत्थुआं आखा दे भला असें कम्म करना ऐ और इत्थै रोड कड्ढनी ऐ और तुस खाल्ली करो। लेकिन सरकार दा इक कानून ऐ कि अगर किसान जां जेह्ड़ा बी मालिक ऐ उस जगह दा, उसी जिन्ने तक पैह्लें मुआवजा देइयै सैटल निं कीता जा, उन्ने तक उसी जगह गी कोई निं छेड़ी सकदा। ते मेरे पिच्छें एह् जेह्ड़े कन्नै लोक खड़ोते दे न, एह् लोक न, गल्ल करने आं इं'दे कन्नै कि एह् केह् मसला ऐ। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ अश्विनी शर्मा जी। अश्विनी जी, कुत्थों दे रौह्ने आह्ले ते केह् मसला थुआढ़ा? सर, में छन्नी दा रौह्ने आह्ला। सर, साढ़ी जेह्ड़ी ऐ, अस 500 साल पैह्लें रिकार्ड कड्ढी लैओ, अस उत्थै पराने रौह्ने आह्ले, दादे परदादे चुरदादे इत्थूं रौह्ने आह्ले। अच्छा। रोड़ा जेह्ड़ा साढ़े, मेरे परदादे चुरदादे नांऽ दा, छन्न रोड़ेआं ओह्दे नांऽ पर उं'दे नांऽ पर पेदी ऐ। रोड़े साढ़ी जात निं ऐ, रोड़े साढ़ी अल्ल ऐ। हां। ते अस जेह्ड़ी जात भटेआड़ ब्रैह्मण अस। अच्छा। हां जी, हां। इत्थूं दे अस भटेआड़ ब्रैह्मण ऐ, और साढ़ी एह् टोटली जद्दी पुश्ती थुआढ़ी जगह? जद्दी पुश्ती साढ़ी सर, 47 कोला पैह्ले दी साढ़ी सर। अच्छा। हां, 47 कोला पैह्ले दे बी अस इत्थै रौह्ने, उसलै बी अस मालकी, ओह्दे बाद साढ़े कोला गौरमैंट ने खोह्ती ओह् लैंड, असें गौरमैंट कोला सानूं 1 रपेऽ दा इ'नें बैनिफिट निं दित्ता। 1950 च जेह्ड़ा संविधान बनेआ, ओह्दे बाद साढ़ियां जमीनां इ'नें जेह्ड़ियां कड्ढी कीतियां लेइयां, ओह्दे बाद जेह्ड़ा बांह्दा ओह्दे नांऽ इं'दे काश्त कीता गेआ, जेह्ड़ा काश्त करदा उसलै बांह्दा रांह्दा, ओह्दे नांऽ इ'नें जमीनां करी ओड़ियां। अच्छा, अस 71 दे तैह्त कुछ चली गेइयां, कुछ इ'यां चली गेइयां। सानूं इ'नें टोटली जेह्ड़ा रोड़ा बरादरी साढ़ी खत्म करी ओड़ेआ। कुछ साढ़ियां खड्डें च लेई गे जमीनां, कुछ साढ़ियां रेलवे च लेई गे, कुछ नैह्रें च लेई गे, कुछ साढ़ी एक्सप्रेस वे च लेई गे, कुछ सूए ते कुछ नाले। पैह्लें बी हाईवे च थुआढ़ी जमीन आई दी? हां, बिल्कुल, सारे साढ़े गै नंबर आए दे, सारे गै। एह् जेह्ड़े तुस आए दे 331, मुआवजा मिले दा कोई पैह्लें? निं आए दा, कोई मुआवजा निं सानूं दित्ते दा, पैह्लें बी कोई मुआवजा ना रेलवे दित्ते दा, इं'दे कोल रजिस्टर पेदा, साढ़े नांऽ कट्टी जा दे उत्थूं, सानूं कोई मुआवजा निं दित्ता। साढ़े परिवार दे बिच्चा इसलै हून बड्डा परिवार होई गेआ, साढ़े 40 घर न, कुसै इक बच्चे गी कोई नौकरी निं थ्होई, कोई पैसा निं थ्होआ, कोई कुछ निं दित्ता इ'नें। मेरे जेह्ड़े चाचा जी मेरे लगदे, ओह् इसलै लंबड़दार जेह्ड़े मौजूदा न, ओह्दे त्रै मुड़े न, घर पाने जोड़ा मकान निं उं'दे। घर जेह्ड़ा घर बना, मकान बनाने ओह्दा घर निं ओह्दे, समझो जगह निं ऐ ओह्दे कोल। अच्छा। 4 कनाल जगह, ओह् बी जेह्ड़ी ऐ भ्राऽ दूआ त्रीया, ओह् बी लोकें मल्ली दियां। उं'दे कोल 1 रपेऽ दी जेह्ड़ी जगह निं, लंबड़दार बनाई ओड़े दा, लंबड़दार कागजें च, कागजें च खड्डां देई ओड़ी दियां, सब किश जेह्ड़ियां मल्ली दियां साढ़ियां, सब किश टोटली सानूं खत्म करा दा इत्थै, साढ़ी जेह्ड़ी पहचान ही बिल्कुल खत्म करी ओड़ी ऐ इ'नें। एह् जेह्ड़ी गौरमैंट ऐ इ'नें मिली ऐ, इं'दे कोल सरकार अग्गें पेदियां, कस्टोडियल लैंड पेदी ऐ। थुआढ़े कन्नै केह् मसला होआ जेह्ड़ा एह् जेह्ड़ा कल दा एपिसोड ऐ जां पिछले दिनें दा जेह्ड़ा चला दा, तुस इन्ने दिनें दे इं'दे मगर दौड़ा दे, हां जी। अपना कम्म काज बंद करियै? साल होई गेआ डेढ़ जदुआं दा इ'नें कीता, जदुआं दा मिगी हरासमैंट करी जा दे, कदें डीसी कोल जाना, कदें नायब तसीलदार कोल जाना, कदें पटवारी कोल जाना। अच्छा। इनके जवाब टॉकिंग ठीक नहीं है। ते सर, में इं'दे सारे कोल जाना, लेकिन इ'नें कुतै बी सुनवाई निं। डीसी साहब कोल जाओ, आखदे भला उप्परा आर्डर ऐ। तसीलदार कोल जाओ, ओह् आखदे डीसी साहब कोल जाओ। डीसी साहब कोल जाओ ते डीसी साहब आखदा उप्पर जाओ कुतै। उप्पर पता निं कुत्थै जाना सर, आसमाना पर जाना असें हून, उत्थै गै पजाना इ'नें सानूं। मिगी लगदा उत्थै गै पजाना, तो असें हून जाने गी त्यार ऐ। इक पासै दिक्खो, सरकार आखदी ही कि सरकार ने इक कानून बनाए दा कि अगर कुसै दी जमीन हाईवे च आवै जां सरकार दे कुसै प्रोजेक्ट च आवै सैंटर गौरमैंट दे, ते उस अगर एग्रीकल्चर ऐ ते ओह्दा चार गुणा जेह्ड़ा सर्कल रेट ऐ ओह्दा चार गुणा मुआवजा उसी देना, चार गुणा बद्ध। अगर मन्नेआ कि ओह् 10,000 रपेआ कनाल ऐ ते उसी 40,000 रपेआ कनाल दे स्हाबा कन्नै पैसे देने। जेह्ड़ा कमर्शियल ऐ, कमर्शियल जेह्ड़ा रेट ऐ उस इलाके दा सर्कल, ओह्दे मताबक कमर्शियल कोला अगर कमर्शियल बिल्डिंग ऐ, उसी डबल देना। लेकिन तुहानू मिलेआ कुछ इं'दे चा? सर, कुछ नहीं दित्ता सानू। में तुहानू दस्सेआ, रिटन च पटवारी कोला में कमर्शियल बी कराई दी, सब कराई, इ'नें अपने ओह्दे च नेईं चाढ़े दा। उसलै सीएलयू चेंज नहीं होंदा, सीएलयू हून आया। 90-95% लोकें गी हून इसलै तुसें एह् पुच्छना कि सीएलयू होंदा केह् ऐ? लोकें गी निं पता। सीएलयू दा मतलब केह् ऐ? ओह्दा नांऽ सीएलयू है केह् चीज आ? हून आया सीएलयू लोकें, ठीक ऐ, यूटी आने दे बाद सीएलयू दा माड़ा माड़ा लोकें गी पता लग्गा। हाले बी 90% लोकें सीएलयू दा अच्छा, इक गल्ल होर ही कि जेह्ड़ा एह् नैशनल हाईवे जेह्ड़ा 44 जेह्ड़ा इत्थों लंघा दा, हां जी। इ'नें सरकार ने जिसलै एह् फोर लेन कीता हा, हां जी। ओह्दे बाद इत्थै फिरी इ'नें 50-50 फुट होर लोकें गी जगह जेह्ड़ी एक्वायर कीती ही, हां जी। जेह्दा मुआवजा बी देई ओड़ेआ। क्या ओह् मुआवजा तुहानू 50 फुट थुआढ़े कोला लेई दी सानू, साढ़े कोला निं लेदी, साढ़ी उसलै निं आई ते साढ़े कोला उसलै निं इ'नें लेदी। अच्छा। ते उसलै ना ही सानू कोई मुआवजा दित्ता। अच्छा। हून इ'नें सर सारा 50 फुट लेई ऐ, पिच्छे कोला लेइयै दिक्खो तुस, 50 फुट। 50 फुट पर कम्म। 50 फुट। इत्थै कोई तिक्खा मोड़ निं ऐ। मेरी 110 फुट लै ते मिगी टोटली खत्म करी ओड़ेआ इत्थै। मिगी ते टोटली मेरी 110 फुट गै, मिगी जे 110 फुट लै दा, ओह्दा उचित मुआवजा दित्ता जा मिगी। जेह्ड़ा मेरा कोई लैंड दा रेट ऐ, 25 लक्ख रपेआ कमर्शियल लैंड दा रेट ऐ, इं'दी गै पीडीएफ पढ़ियै दिक्खो, इ'नें कड्ढे दे गौरमैंट दे रेट, डीसी साह्ब ने स्टैंपां लाई दियां, इं'दे गै सारा डिपार्टमैंट, ते इ'नें गै कीते दा। ते इ'नें पता ना सारा कुछ। ते एह् हून एह् 395 रेट देआ दे। मिगी दस्सो, थुआनू मीडिया दे माध्यम कन्नै, भ्रा जी, थुआनू में पुच्छना चाह्न्नां कि 395 कन्नै मिगी इक मरला जगह लेइयै दस्सी ओड़ो नैशनल हाईवे कंढै, एह् ते मेरे कोला कनाल जगह लेइयै जा दे न। किन्नी? कनाल जगह लेइयै जा दे महाराज, ते 395 रेट लाए दा। 395 कन्नै इक मरला, डीसी साह्ब आखो भला जम्मू कोला लेइयै ते एह् ते अपने डिस्ट्रिक्ट कठुए तक्कर ना मिगी इक मरला जगह लेइयै दस्सो 395 कन्नै नैशनल हाईवे कंढै। ते में पूरी लैंड, में डीसी साह्ब गी आखना, में अपने भ्रापा तौर आखना, एह् निं एज ए ब्रदर तौर आखगा उ'नेंगी, जो बी में त्रुटि होई जां कोई गल्लबात मेरी होई, में फ्री ऑफ कास्ट ना सब किश देइयै त्याग पत्र में ते साधु बनी जागा, में छड्डी ओड़गा। अच्छा, इक चीज होर ऐ कि थुआढ़े जेह्ड़े बंडदार हे, चाचा जां ताया हे, हां जी। उ'नें एह् जेह्ड़ी कन्नै आह्ली लैंड ऐ, हां जी। एह् सेल कीती ही, कदूं कीती ते किन्ने दी कीती? एह् सर 2015 च कीती, एह् निं पता मिगी किन्ने दी कीती दी, लेकिन में जस्ट अजें रजिस्ट्री जेह्ड़ी ऐ 4 साल पैह्लें कराई, जो नोटबंदी दे पैह्लें, कोई म्हीना इक पैह्लें, जिसलै नोटबंदी मोदी साह्ब ने कीती ही, में कराई। में सक्के चाचे दी अपनी कीती ऐ, विजय कुमार दी, होर में देस राज गी लेइयै दित्ती ही, अच्छा। क्योंकि उ'नें लड़की दा ब्याह् करना हा ते में उं'दी रजिस्ट्री करवाई ही। उसलै उ'नें 11 लक्ख रपेआ रेट लग्गे दा, इ'यां में ओह् बी केह्ड़ी कापी रक्खी दी, इ'यां में फोन दे बिच मंगवाई दी ऐ। कन्नै जेह्ड़े जि'नें 11 लक्ख रपेआ उसलै कमर्शियल लैंड लग्गी, ओह् खड्डा पार। अच्छा, सानू ते नैशनल एह् जेह्ड़ी जगह ऐ, एह्दे मालक बी इत्थै हैन, इत्थै आए दे इसलै, जि'नें एह् जगह लेदी ऐ? जगह, हां जी, हां, बिल्कुल। अच्छा, एह् मेरे कन्नै एह् होर बी लोक हैन इत्थै, जेह्ड़े एह् न, एह् इं'दे जेह्ड़े लैंड जेह्ड़ी इं'दे खानदान कोला, क्योंकि इं'दे चाचे ने इक लैंड जेह्ड़ी ऐ, कोई 1.5 कनाल जगह जेह्ड़ी ऐ, सर, 1.5 कनाल लेई? 1 कनाल 2 मरले लेई। एह् कदूं लेई ते केह् नांऽ थुआढ़ा, पैह्लें मिगी सनाओ। जोगिंदर पाल। जोगिंदर जी, सानू एह् दस्सो, तुसें एह् जगह कोह्दे कोला लेई ते किन्ने दी लेई ही ते कदूं लेई? में एह् जगह लेई जोगिंदर पाल कोला गै लेई। मतलब, अच्छा, उं'दा नांऽ बी? फूला राम उं'दा नांऽ। उं'दा नांऽ बी जोगिंदर पाल ऐ ते थुआढ़ा नांऽ बी। हां। एह् बी इक वाजह करने आह्ली गल्ल ऐ कि जोगिंदर पाल इं'दा नांऽ ऐ, जिं'दे कोला इ'नें जगह खरीदी उं'दा नांऽ बी जोगिंदर पाल ऐ। एह् उं'दा सन ऑफ कूड़ा राम ऐ ते थुआढ़ा? मेरा तेज राम। तेज राम, इं'दे फादर दा तेज राम। किन्नी जगह लेई और केह्ड़ी जगह ऐ ओह्? एह् है जेह्ड़ी फ्रंट पर जगह ऐ, कैमरामैन गी आखगा कि एह् जगह जेह्ड़ी दस्सो, 1 कनाल 2 मरले, नैशनल हाईवे दे कंढै एह् जगह ऐ। एह् कदूं लेई ही सर? सन 2010 च लेई ही। 2010 च लेई। हां। ते किन्ने दी लेई ही उसलै? उस बेल्लै रेट, एग्रीकल्चर रेट 1,65,000 रपेआ हा। उसलै एग्रीकल्चर रेट 1,65,000 हा, इस सर्कल रेट जेह्ड़ा। सर्कल रेट हा। अच्छा, उस स्हाब कन्नै? उस स्हाब कन्नै, मतलब, हून मेरी जेह्ड़ी सारी जगह 1 कनाल 2 मरले पूरी गै एक्वायर करा दी ऐ। अच्छा, पूरी गै आई गेई ऐ नैशनल हाईवे च? ते मेरी उम्र इस एक्सप्रेस वे च? 56 साल होई गेई ऐ। अच्छा। तुस आपूं स्याने ओ, भी मतलब हून में अग्गें एह् जगह कु'यां अग्गें खरीदनी बी होऐ। हून तुहानू किन्ना मुआवजा बना दे? एह् बना दे न कोई 3 लक्ख 95 कन्नै फोर टाइम करियै। पर लेकिन एह्, अच्छा। हां, ते लेकिन कमर्शियल दा उस बेल्लै रवाज कोई नहीं ऐ इत्थै। कमर्शियल दे स्हाबा कन्नै किन्नी बनदी ऐ? उत्थै करोड़ रपेआ बनदा इस बेल्लै। इसलै करोड़ रपेआ बनदा। 25 लक्ख रपेऽ रेट ऐ इसलै। 25 लक्ख रपेऽ इत्थै खरीदी बेची। हां, ठीक ऐ। ते नंबर 2 पर, मतलब, हून दिक्खो, मेरी उम्र होई गेई ऐ 56 साल। ते 56 साल उम्र दे बिच हून में मुड़ियै जगह खरीदनी होऐ कुतै, ते जिन्ने पैसे देआ दे, ओह्दे नै इक मरला बी निं थ्होंदी। अच्छा। हून केह् चांह्दे ओ मेरे बच्चे दिक्खो, मेरी जेह्ड़ी लड़की ऐ, ओह् एमटेक करियै घर बेह्ली बैठी दी। मेरा लड़का ऐ, बीटेक करियै घर बेह्ला बैठे दा। ते पूरी दी पूरी जगह जेह्ड़ी में अपनी जिंदगी दी मकान बनाना जां कुछ कारोबार करना, सारी कमाई इत्थै लाई ओड़ी। ते हून गौरमैंट आखदी ऐ भई तुस खाल्ली करो। ते अस आखने खाल्ली करने अस एग्री आं, अस एह् निं मुक्कना थोह्ड़े बी नेईं देनी ऐ। मुआवजा उचित देओ। मुआवजा जेह्ड़ा सानूं 25 लक्ख रपेऽ सर्कल रेट जेह्ड़ा थुआढ़ा रेट कड्ढे दा ऐ, ओह्दे कन्नै फोर टाइम करियै सानूं दित्ता जा। एह् सर्कल रेट जेह्ड़ा ते कमर्शियल किन्ना ऐ? कमर्शियल इत्थै 25 लक्ख रपेऽ रेट ऐ, 27 लक्ख रपेऽ रेट ऐ छन्नी। ओह् इं'दे कागजें च ऐ? कागजें च 27 लक्ख न, जस्ट आया हून एह् पिछले म्हीने आया, रजिस्ट्री होई ऐ 22 लक्ख कन्नै। अच्छा, ओह् बी इत्थों कोला। तुसें एह् जगह कमर्शियल कराई दी ऐ जां? कमर्शियल निं कराई, कि'यां कमर्शियल कि'यां करोआनी? दिक्खो हून, कमर्शियल दा कोई साढ़े इत्थै फंडा गै निं ऐ कमर्शियल दा। पैह्लें? हां। पैह्लें निं हा। एह् हून पर एह् हाईवे दा कंढा ऐ भलेआं। हाईवे दा कंढा, कोई एह् ऑटोमेटिकली कमर्शियल ऐ। कमर्शियल कि'यां? इत्थै जे बंदे ने करना कोई कम्म, दुकान पानी जां कुछ करना, इत्थै कोई कुसै ने कोई जमीन राह्नी थोह्ड़ी ऐ जां इत्थै खेतीबाड़ी थोह्ड़ी। केह् चांह्दे ओ तुस? अस इ'यै चाह्न्ने आं भई सानूं जेह्ड़ा रेट ऐ। एह् जेह्ड़ा रेवेन्यू मैह्कमा ऐ, दिक्खो, रेवेन्यू नंबर 2, सानूं एह् कोई इ'नें इंटीमेशन दित्ती, जिस बेल्लै एह् आए न, इ'नें बनाया, मुआवजा बनाया, जो किश कीता, सानूं कोई बारी इन्फार्म निं कीता इ'नें भई ना भई मतलब थुआढ़ी एह् जगह एह् आवा दी ऐ, कोई गल्ल निं इ'नें सानूं आखी इक बारी बी। अच्छा, एह् साढ़े कन्नै एह् हे जि'नें जगह लेदी, प्लस इत्थै इक होर न जेह्ड़े अश्विनी शर्मा होर, जेह्ड़े मेन इत्थों दे जेह्ड़े ओह् हे, केह् नांऽ, मालक न, जि'नेंगी हरासमैंट होआ दी ऐ, उं'दे भ्राऽ न एह्। इं'दा नांऽ केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम सर जितेंद्र शर्मा है। I am constable GD Jitendra Sharma. मैं डिसमिस हूँ सर्विस से। कहाँ से? जहाँ से मेरे को एसएसबी ने डिसमिस कर दिया, एक्ट नंबर 21 लगा, एब्सेंट हुआ था मैं, मैं डिप्रेशन में था और मेरे को डिसमिस कर दिया इन्होंने। बताओ, मैंने इतनी छोटी सी गलती भी नहीं की और मेरे को डिसमिस कर दिया। और जहां पे जो कलेक्टर साहब बैठे हैं, ठीक है, वो कंपनसेशन रिहेबिलिटेशन एक्ट 2013 का लगता है, वो पुनर्व्यवस्था, पुनर्स्थापन, उनकी जिनकी जमीन अर्जन की जा रही है, उनकी सामाजिक और आर्थिक स्थिति सुधारते हैं, मगर ये कुछ नहीं करते रहे हैं। सोशल इम्पैक्ट असेसमेंट रिपोर्ट बनती है, मगर नहीं बना रखी है। 70% लोगों की कंसल्ट ली जाती है, एक को भी नहीं पूछा। वहां पर राहुल यादव थे। कैंप हुआ कोई यहाँ पे? कोई कैंप नहीं हुआ, राहुल यादव था जहां पे। इसलिए मैं अभी जितेंद्र शर्मा पूरी फोर्स को, पूरी फोर्स कांस्टेबल को, उनसे मदद चाहता हूं कि मेरी हेल्प करे, मेरी हेल्प करे। जे कलेक्टर साहब जो मेरी जमीन जबरदस्ती अर्जन कर रहे हैं, वो एक्ट के थ्रू नहीं कर सकते हैं, क्योंकि ये लोगों को बेवकूफ बना रहे हैं। जहाँ पे not literacy लोग हैं, जो अनपढ़ हैं, उनको कुछ पता नहीं है क्या करना है। आपने इसके लिए कहाँ कहाँ पे गुहार लगाई? मैंने जहाँ पे गुहार, अपने जो नुमाइंदे चुने हुए, क्या नाम है इनका, जितेंद्र सिंह, उनके पास डायरेक्टली मिला। मैंने उनको बोला कि मेरी जमीन जो अर्जन है गलत की जा रही है, हमें बचाया जाए, जहाँ ओवरफ्लाई बनाया जाए। दिक्खो, मगर जेह्ड़ा मिगी पता ऐ दर्शको कि पिछली बारी जिसलै एह् पुल बनना हा, इत्थै कीड़ियें कंडेआल आह्ला, जेह्दा डाक्टर साह्ब बड़ा अपना ओह् लैंदे न कि पिट्ठ थपथपांदे न, जिसलै बी कुतै कोई गल्ल होंदी ते कीड़ियें दे गंडेआल दी पुल दी गल्ल करदे कि दो पंचैतें मुहिम 165 करोड़ दा पुल बनाया हा, लेकिन उस पुल दे जिसलै बनाना हा ते चार पंज क्रैशर आए हे, लेकिन उ'नें क्रैशरें गी बचाने आस्तै बी पुल दी डायरैक्शन जेह्ड़ी ऐ मोड़ी गेई ही, ते जेह्दे कन्नै पुल दी जेह्ड़ी लागत 145 करोड़ कोला बधियै 165 करोड़ तक पुज्जी ही। लेकिन इस जगह पर अगर इत्थै बी इक मोड़ ऐ, इ'नें लोकें गी बचाने आस्तै जेह्ड़ा 10-20 करोड़ दा जां एड्डा बड्डा 35,000 करोड़ रपेऽ दा भारतमाला दा जेह्ड़ा प्रोजैक्ट ऐ, दिल्ली कटरा अमृतसर जेह्ड़ा एक्सप्रैस हाईवे दा, क्या एह्दे च निं एह् किश होई सकदा? मेरा इक सवाल ऐ कि अपने लोकें दी, क्योंकि एह् लोक साढ़े न, जम्मू दे लोक न, डोगरे न, और जेह्ड़े इत्थों दे नुमाइंदे न, और सरकार जेह्ड़ी इत्थै बैठी दी ऐ, एलजी, क्या ओह् लोकें दे कंपनसेशन, ग्रीवेंस सैल्ल बने दे न, क्या उस ग्रीवेंस सैल्ल दे बिच लोकें दी सुनवाई होंदी जां नेईं होंदी? क्योंकि एह् इक बड़ा बड्डा सवाल ऐ। लोकें गी कोई कम्म निं ऐ, बेरोजगार लोक न, क्योंकि इं'दे कोल लैंड ही, इस लैंड दे स्हारै एह् लोक अपना जीवन यापन करदे हे। इं'दा इ'यै आखना कि सानूं अपनी लैंड दा उचित मुआवजा, जेह्ड़े साढ़े कमर्शियल रेट न ओह्दा कमर्शियल मिलै, जेह्ड़ी एग्रीकल्चर जगह आई दी ऐ ओह्दा एग्रीकल्चर दे मताबक। सरकार दावे बड़े करा दी, चार गुणा रेट देआ ने आं, लेकिन इत्थै छन्न रोड़ेआं दे बिच जेह्ड़ा रेट ऐ, क्योंकि छन्न रोड़ेआं होऐ, चड़वाल होऐ, दयाला चक्क होऐ ते चाहे होऐ कूटा मोड़ ते हीरानगर, रेट इ'नें रेवन्यू आह्लें अपने स्हाब कन्नै बनाए दे, क्योंकि जिन्ने बी प्रापर्टी डीलर न, ओह् उं'दी इन्नी ज़्यादा मिली भगत होंदी ऐ। जिसलै रेट बनदे न सर्कल, एह् लोक रलियै ते सस्ते रेट कराइयै ते लोकें कोला जगह लेई लैंदे न और बाद च अपने मूंह मंगे रेटें पर बेचदे न। ते जेह्दे कारण जेह्ड़े गरीब, जेह्ड़े किसान न, जेह्ड़े पराने इत्थूं दे मालक लोक हे, उ'नेंगी बड़ा सारा चूना लगदा, जेह्दे कारण एह् लोक आए दिन इस जमीना दे उप्पर गै हे। अगर एह् जमीन इ'नें लोकें गी नेईं मिली, इ'नें ने सिद्धा सिद्धा थ्रैट बी ऐ, धमकी बी ऐ ते इक रिक्वैस्ट बी ऐ कि अस लोक अपनी जिंद देई ओड़गे, पर इस जमीना गी उन्ने तक नेईं छड़गे जिन्ने तक सानू उचित मुआवजा नेईं मिलेआ। क्योंकि कल शामी बी इं'दे कोल इत्थै तसीलदार, क्योंकि एह् तसील मड़ीन दा इलाका ऐ, तसीलदार मड़ीन होर इत्थै अपने अमले कन्नै आए और पैह्लें नेशनल हाईवे अथार्टी दे अधिकारी आए, उ'नें इं'दे कन्नै जोर जबरदस्ती आखेआ कि तुस जगह खाल्ली करो। हालांकि इ'नेंगी ना ते कोई मुआवजा मिले दा, सरकार आखदी जिन्ने तक मुआवजा देइयै रीसैटलमैंट निं कीती जा लोकें दी, उन्ने तक एह् जेह्ड़ा एह् कम्म ऐ, जेह्ड़ा बी जिन्ना बी डिवैलपमैंट वर्क ऐ, ओह् नेईं होई सकदा। लेकिन ओह्दे बावजूद बी अगर नेशनल हाईवे अथार्टी दे लोक और साढ़ा रैवन्यू अथार्टी इत्थै आइयै इं'दे कन्नै बदतमीजी करै जां जबरदस्ती करने दी कोशिश करै, ओह् बी इक कनून दी उल्लंघना ऐ। ओह्दा बी उचित प्रबंध होना चाहिदा। एह् लोक आखा दे कि अगर डिवैलपमैंट दे कम्म च साढ़ी जमीन आंदी ऐ, अस देने गी बिल्कुल त्यार ऐ, पर तरीके कन्नै और कानूनी मापदंड कन्नै उस जमीना गी लेआ जा। हून तक इसदी जेह्ड़ी रिपोर्ट ऐ, अपडेट ऐ, एह् इस जगह दी इ'यै। अग्गें बी जि'यां जि'यां अपडेट होंदी रौह्ग, तुहानू अपडेट अस करदे रौह्गे। ते देओ मिगी इजाजत, दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी।